मोर से बात करे कर ना, मोर डार्लिंग। आधा तो एकरे मारे परेशान हों, ओती पंचायत तन जाबे, ओती किटिर काटर, एती घर में आबे, एकर सुने लागथे। एती ला ना हो। ओहो, अउ कुछु नहीं मिलिस तोला रे? ओहो, जल्दबाजी तो तोला ज्यादा रहिथे, हैं? जल्दी जल्दी मंगा हस त लाने हे वो, अब पी ना। अब कइसे करे, बाई मन के नखरा तो हे, पी दो। कइसे हे गा? इसने चाय बनाई? काय करबे गा? अबक तबक में हरदी मिर्ची लवांग ले, सब डाल दो। अरे पचर्रा हे। पचर्रा हे? नहीं पियों ते नहीं पियों कहिके ना, काबर नखरा मारत हो बस ते, हाँ? अरे नी सुहात तेला, नी सुहात कहूँ वो। हाँ वो, काला सुहाही अभी मोर हाथ के चाहा पानी, हाँ? पहली शादी होके आए रहूँ दीदी, कहीं चीज ला बना के दे वो, बिना गोठिया, बिना पूछे, चुपचाप खा ले। अब कहाँ सुहाही मोर हाथ के चाहा पानी, हाँ? सुहात होही पंचायत, हाँ तो डौकी मत। ए, का होगे रे, काबर रिसा गे? पहिली तो नी रिसात रहे मोंगरा, आज का होगे तोला वो? पहिली नी रिसात रहे कि कहाँ रहे बस, हैं? हाँ। भैया हा फोन लगाए रिहिसे बे, ते तीजा पोरा में आबे कि नी आस नोनी? हर बार तोला कथों, हर बार मना करथस। काला जाहूँ गा, एकर मारे तो परेशान रथों मैं। ले ना रे, साड़ी ले दूँ, कोसा के साड़ी, ठीक है? ओहो, साड़ी बनी मरत हे बोगा, मइके में जाबे ना तो संगी सहेली मन आथे, एको कनिक साथ में बिताबोन कहिके जाथन, तब भाई जी। ए, रिसात हे। ओकरे सेती कथों भाई। का कथों जानथस? अब मैं ह तोला जैसे लेवहूँ ना, तैसे लेबे, तब मानहूँ, नहीं तो ऐसे तैसे मानने वाली नहीं हों। मैं भैया ल बलाहूँ, मैं के फुर। ए, देखे, फेर रिसा गे, ये तो आदत हे इंकर मन के बाई मन। ओकरे सेती कथों भाई। तोर बर ले देहूँ रानी। अच्छा। लाली लुगरा। ओहो। रुनझुन पैरी सोन के नथुनी। मत लेबे। अब तो मान जा भाई। नहीं मानों, नहीं मानों। बड़े कंजूसी हस मोर मयारू। बड़े कंजूसी हस मोर मयारू। काना में बुलावर बिहाए हाँ। ओकरे सेती कथों भाई। लेबे गा, मत ढेरियाबे। अरे लुहूँ रे, लेकिन अतका बेर हो गे, लइका मन कइसे घर में नइ आए हो? ये दई, हाँ दई, तोला बताए बर भुला जात हे वो। हाँ, हाँ। बड़का नोनी हे ना, मतलब खुशबू हे ना, कॉलेज गे हाबे गा, खाना पीना ला नइ खाए हे बेटुरी हा, अइसने गिसे काम हे कहिके। अउ एक झन नोनी हा पूजा करे बर गे हे, लेकिन अतका टाइम हो गे, कइसे नइ आत दई? तोरे सेती नइ रहाय घर में, अब कइसे बता? लेकिन मैं पूछत रहे हूँ वो कि अतका बेर ले पढ़ के आ गिस होही, त मैं कहत रहे हूँ, उनकर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे, पूछो कथों कि तोरे असन एक घर ले ओ घर किंजरत रथे कथों रे। हाँ, मैं एक दू घर कम बइठे बर चल देंव दई, त मोर हा घुमई होगे, अउ दिन भर ते पंचायत हा तोर संगवारी मन सरत हा, तकर का होइस? अरे ले बला, ओ लइका मन ला पूछो, तोला ले बलाथे वो, अब्बड़ खिसियात रथे। कहाँ गिस कथों? एहू टूरी मन वो एक कनी गोड़ ला नी मढ़ा के रखे। जवान जवान बेटी हे, घलो फोकट एगो दिमाग। कहाँ गिस कथों? देखे का हमर नोनी ला? ये टूरी मन हा इसने नी आते, कल चिल्लाथों दई। अइये खुशबू, अइये इशिका रे, तोर पापा चिल्लात रे, भैंसा। फेर का हो गे रे? कहीं नहीं कहूँगा। आ नोनी, जल्दी आ रे। अरे लइका मन ले चिल्लात हे। बस। आज निकले हे टूरी संवर के रे, लाज नी लागे। आज निकले हे टूरी संवर के रे, लाज नी लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, लाज नी लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, लाज नी लागे। अरे जाने के काज गिरही। गिरही भैया गिरही। अरे जाने के काज गिरही, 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 नहीं जावे कोनो बर के। आए, टूरी निकले हे सज संवर के, एला लाज नी लागे। टूरी निकले हे सज संवर के, एला लाज नी लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, एला लाज नी लागे। मारे तिरछी कटारी नजर मारे, एला लाज नी लागे। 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 नहीं ना, अतना टाइम हो गिस, अभी मोर पीछू पीछू आत रहिस खुशबू, फेर कहाँ चल दिस? अतना भीड़ में कहाँ खोजों, समझ नहीं आते। चल कोई पूछथों, तुमन देखे हो का नोनी खुशबू ला? कहाँ हे? पीछे साइड। चल मैं बुलात हूँ, हाँ। खुशबू, खुशबू। अई दीदी, का हो गे? काबर चिल्लात हस? का हो गे? माँ खिसियात होही, चल घर तक जाबो। अउ सुनत हस दीदी, हाँ। मैं तो ना अपन सहेली मन संग घूमे बर गे रहेंव। अच्छा। लेकिन ते बता, ते अतना सज धज के कहाँ जात हस? मैं हा? हाँ? घूमे, चल जाबे। घूमे जात हस दीदी? हाँ, चल। अउ महू लेगबे? हाँ, चल। वाह, अभी तो माँ हा बुलात हे कि मोला बुलाए बर आहस, अभी घुमाए बर लेगहूँ कहत हस। माँ कर मोला गारी खवाबे। अच्छा, माँ गारी दिही ना? हाँ। तो चल घर चलथन, शाम के जाबो घूमे ला। हाँ ले, ठीक हे। चल ठीक हे, हाँ। चल। चल टूरी, चल टूरी, किकरी बीने बर। चल टूरी, चल टूरी, किकरी बीने बर। किकरी के पेड़ ला चिन्हा देबे गा, अइसे धीरे धीरे मन ला बढ़ा लेबे गा। चल चल बिटिया मेरे टूरी, राधे रहूं की चली काटे जाबे। चल चल बिटिया मेरे टूरी, राधे रहूं की चली काटे जाबे। चल टूरी, चल टूरी, महुआ बीने बर। चल टूरी, चल टूरी, महुआ बीने बर। महुआ के पेड़ ला चिन्हा देबे गा, अइसे धीरे धीरे मन ला बढ़ा लेबे गा। चल चल बिटिया मेरे टूरी, राधे रहूं की चली काटे जाबे। चल चल बिटिया मेरे टूरी, राधे रहूं की चली काटे जाबे। चल चल बिटिया मेरे टूरी, राधे रहूं की चली काटे जाबे। चल चल बिटिया मेरे टूरी, राधे रहूं की चली काटे जाबे। का होगे, काबर मारत हस? का होगे, चल घर आ गे। घर आ गेन दीदी। त कइसे? हेलो मॉम। लइका मन आ गे। का होगे तोला रे? दुनिया बहिरवा कोंटा लेकर मोटा गे हवे। खिंचबे तो फोकट ला। अरे का होगे, कुछ बताबे वो? का होगे कि कहाथे बसई? हाँ, हाँ। ए टूरी हा कइसे कहाथे बे गा मोला हे? हाँ। अतका बड़ बेर मार गे हाबे दई, 18-19 साल होने वाली है। अब बुढ़त काल में मोला कइसे मॉम पीहूँ कथे। हाँ, निच्चट अड़ही हो जाथस देखते देखत। ओहो, ओतकी बड़ अड़ही, जाहिल, गंवार। अरे मोर लइका मन कहाँ जाथे? कॉलेज पढ़े जाथे वो, कॉलेज। जानत हों गा, नोनी ह कॉलेज जाथे तेला, लेकिन ओकर बचपना के आदत ह नहीं सुधरे हे दाई। हैं, अभी मोला मम पीहूँ कही। अरे कैसे समझाऊं? अरे देख, के घाव समझाऊं? अरे तो क्या हुआ बेबी, बोलो ना। ए, खुशबू एती आवत रे। काय पापा? एकर से पूछना भी बेकार है। पाँव परत हूँ पापा। हाँ, हाँ, हाँ। पाँव परत पापा। खुशी रहो बेटी हो, खुशी रहो रे। तुमन ला देख के मैं जियत हँव। तोर माँ तो रात दिन किटिर काटर देखत हे। तो जानते छन गा। हाँ, मैं तो तोर छाती में बैठ के हाबो, मनमाने मुंह करत हँव। देख रे। मैं तोला नहीं सुहाव का गा? तहूँ मोला नहीं सुहाय। डौका बदले के होतिस तो सट ले बन। लेकिन काय करबे, ये हमर घर के लोदा। देखे वो एती आ तो। काय गा? अरे ओला समझाए अंग्रेजी, मामा ला मॉम कथे कहिके, तेला नहीं समझ पाइस। अउ ते काबर अंग्रेजी में बात करते हो सो तोर माँ? त हुआ पापा, ओतना बड़ कॉलेज में पढ़ाई करथों त मोर सब टीचर मन इंग्लिश में बात करथे, मोर सहेली मन भी इंग्लिश में बात करथे, त मैं भी माँ संग इंग्लिश में बात कर देंव। मैं माँ ला बोलेंव, "हेलो मॉम, हाय मॉम" कहिके। तेमे मोर का गलती पापा? ते बढ़िया बोले बेटी, लेकिन जानत हस हमन छत्तीसगढ़ के आदमी हन, ठीक है? घर में आथस ना छत्तीसगढ़ी भाषा बोले कर, अउ तोर अंग्रेजी ल ना तोर कॉलेज में रहन दे कर वो। हाँ ले ठीक है पापा। ठीक है, एक दिन के बाद बता, तोर माँ मत सुने तो हम फिर शुरू हो जाए। देखा तो है, कोई छोकरी मोर चारी करतिस त मैं लड़ाई करे जात हूँ दई, मोरे बेटी मोरे डौका पीठ पीछे मोरे बुराई कदे कर हम सुनन दे। जब तोर माँ ल मांगे गे रहे, हाँ पापा। तोर दादा जिंदा रहिस हे, तोर माँ पानी धर के आइस। हाँ। तोर दादा देखिस, बने कहात, मैं केहेंव रिजेक्ट कर देवा। रिजेक्ट? रिजेक्ट नहीं कैसे मांगो ठगा था, ठगरा पटलू नहीं तो। सुंदर इसका। नहीं सुन, मोर कान तो भाई के ना, बोजा गे हाबे, हैं? इहाँ मोला मांगे बर गे रहा वो, तो का हालत में गे रहा? एक ठन चीरो चोदा। अब एक ठन बंडई में मोला मांगे बर गे रहा। अब मांगे बर गे हाबे दई, तो सियान मन हाबे, तो सियान मन संग संग में बैठिस या। अब मैं ह कथे, माँ ह निकल ना वो पानी धर के, माँ हो पानी धर के निकल गे वो। मैं ह पूछथों हमर माँ ला, "आई, ते लड़की देखे बर आहे कि कथस माँ, लड़का ह कहाँ हे वो? एकरा तो डोकरा डोकरा हाबे," कथों। "बने देख ना बेटी," अइसे कथे। माँ हो बने आँखी ले अइसे करके देखेंव। देखा रहा। एकदम कोंटा में लुका रहा, दंग दंग ले घुघुआ मोसना। मैं ह डरा भीतरी तहन खुसर गे, तहन मैं पसंद नहीं करेंव, रोवत रहा। महूँ एकर रोवई ल देखेंव अउ ले वो कि पसंद कर लेंव। हमर माँ ह कथे, "ये दे बेटी, पहली बल ले बल नहीं अउ पहली फल ले फल नहीं। अब लड़का ह आए हाबे तो चल दे," किस। अउ महूँ बने आ गेंव, फेर का हालत देखथों दई इकर घर के, इकर घर में आके देखथों दई, एक तरफ पैरा छवाए रहा तो एक तरफ झिल्ली। जब ले इकर घर में आ हों अउ सरपंच में ला जिताए हों अउ अतका सुंदर घर ला बनाए हों, ते अभी मोर लोग लइका मन कर मोरे बेइज्जती करता चंदवा। समझा रे तोर माँ, समझा, कुछ भी बोला तो। कैसे करथस वो रोज रोज झगड़ा, रात दिन किटिर काटर, तोरे सेती घर के माहौल ह बिगड़त हे। हाँ। तेकरे सेती पापा ज्यादा घर में नहीं रहय। चुप रे। मारे बिया लेके। अरे मत लागे कर, वो तो पढ़े लिखे बने चलत हो। हाँ पापा, तो बने सब बढ़िया, चलत। बढ़िया। हाँ पापा। अब का समझ? अपन के में तो हाल है बेहाल नहीं है अउ लइका मन बड़ा लगत है। याद हो करी? मैं तोला पूछथों, कॉलेज के छुट्टी ह 4 बजे हो जाथे, त ते 4, 5, 6, 2 घंटा कहाँ मारे था टूरी? अरे नहीं मारे वो लइका मन बिहाव करे के लइका समझ नहीं आय का तोर रे? ये कौन समझाओ? ते तो चुप्पे चाप रहा मोर घिंदोल बेंगवा। मोर तो चलेच नहीं घर में का। इसने डरवा के रखना चाहिए अपन के डौका मन ला। राम राम जी। राम राम गा। नौकर खोजत हँव। हाँ, मिल जाही ना। कति जाना हे? हाँ, तरिया तहाँ जा। वो लेड़गा असन घुमत रहिथे लगत हस भैया। वाह, वो लेड़गा नहीं होय गा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे का? हाँ। चल ठीक हे भैया, धन्यवाद बताए ते के लिए, मैं चलत हँव। दिखाई नहीं दे, अतका बड़ा आदमी दिखाई नहीं दे रे। आटा माजिस टकली। अरे? इतना गोंदई गोंदूंगा बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। मोला हुदरथे टूरा। तोला कोचक दूं पर कहीं होय में नहीं। वो सियान किहिस ते, ई लेड़गा हरे तइसे लागथे का? हाँ, ई लेड़गा हरे। जे लइका मन ला चोराथे। अरे, अरे कल लइका चोरा गे रे। ए, मैं लइका चोर हों। नान नान लइका मन के कुडनू, कुडनू, कुडनू। एदे में अइसे फाड़ के निकाले कुडनू चोरइया, कुडनू। जानथो कुडनू काला कथे? नान नान मन के कुडनू कथे, बड़े बड़े के ला किडनी कथे। फेर मैं अब लइका मन ला नी चोराऊं, डोकरी डोकरी ज्यादा चोरा। कते कल डोकरी चोरा गे रे? नावा चोर, लइका चोर बहुत हो गया, अब डोकरी चोर निकलना चाहिए। अरे। डोकरी डोकरी चोरा चोरा के लेग अउ खोली में खुसार दे, ओकर कुडनू मन ला निकाल के बेच दे। अरे! ओए! कते टूरा? हज्जी ते अब्बड़ चमकाथस, तोर संग नी खेलों मैं, जात हों, जा। त मैं लइका हों, त मैं खेलबे रे। ते अब्बड़ गारी देथस, मैं नी रहूं, जा। हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदेला, गोंदा धरे आबे टूरी चाउर झोंकेला। छेरछेरा। छेरछेरा वाला, अभी छेरछेरा आ जाए टूरा। वो किहिस ते सियान पगला ते एती आ टूरा। अब बोला, हुदरे सब काय साहब कहत रहे? मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। तोला एनी प्रॉब्लम? कैसे, कैसे? हाँ? काय काम करथस वहाँ? मैं डोकरी चोराय ल जाथों। अरे, तहसील ऑफिस में का काम करथस? झिल्ली बिने ल जाथों, चप्पल चोराथों मैं। साहब मन के अब्बड़ अकन चप्पल हे। दे 50 दे, मैं तोला दे दूँ। कैसे, कैसे करथस रे? ते नी जानस गा, वहाँ स्वच्छता अभियान के तहत ड्यूटी लगे हे। वहाँ साहब मन हे, एदे कचरा ल बाहर दे बाबू, एदे झिल्ली ल बिन दे बाबू। उपाय कथों मैं तहसील ऑफिस में बाबू हूँ। अउ मैं गणेश भगवान कर ले नरियर चोरा के आहूँ। भाई के मैं अंते तंते समझ गे रहे टूरा। एला ब्लैक में 50 में लेबे? हाँ? लेबे? नरियर ले लूँ मैं टूरा। सौफी ले लेबे ब्लैक में। जा डोकरा तोर मुड़ी में कचा दूँ, जा, जा। अरे, एती आ रे। कैसे? ए, बाबू। काय बेटा? बोला बेटा। तोर का नाव हरे? मोर खतरनाक नाव हे जी। नाव घलो खतरनाक। ते सुनबे डर्रा जाबे। ओह। मोर नाव हे रोंगा। बस। अउ जे अंते तंते करी तेला मैं भोंगी देथों, मैं खतरा आदमी हूँ। मिहिच दिखा टूरा तोला रे। ते गारी देबे त तोला नी भोंगू, कोन ला भोंगू डोकरा? ए, रोंगो। बेंगवा पानी गिरा त मैं निकले भिदोल। ए! ओए। ए रोंगो। ओए। ये का लिड़िंग लिड़िंग हालत रे मुड़ी म तोर रे? ए, लिड़िंग लिड़िंग नहीं होय, जियो के टावर हे, बीएसएनएल टावर हे। कैसे, कैसे? कंपनी वाला मन मोर मुड़ में लगाए त मैं का करूंगी? एला पूछना भी बेकार हे। अउ ये का चिरहा चिरहा पहिन डारे? ए, चिरहा चिरहा नहीं होय बाबा। हाँ। ए रोंगा ड्रेस हे। हाँ? वैसे नहीं कहा जी, ना टूरी म दिखत हस, काला झलमला पहिन डारे। ए झलमला नहीं होय, मैं टूरी म नहीं देखों ना टूरा, मैं दूनों के सेंटर हरव। कैसे, कैसे रे? अतका धुरा शंकर भगवान हे, अतका धुरा पार्वती हे। देख मोर बघवा के छाला ला। जप हरे हरे हर हर भोले गुरु महादेव, जप हरे हरे हर हर। तोर कनिहा मा बिराजे। अर्धनारीश्वरम कहाथे। हज्जी ते अब्बड़ गारी देथस, मैं तोर संग नी खेलों, जा। मैं खेल, ये में का काम करथस पूरा हुदरे? एमे मर्डर करथों, मर्डर। तोला कबे, तोला पुद्दू डो। गांव सरपंच, सरपंच। ए गांव विधायक हूँ। का चाहिए बता? अरे का काम करथस, करथस मोर बाप? मोर बड़े जान कुकरी कटिंग के दुकान हे। मैं कुकरी मर्डर करथों। महूँ खुद नौकर खोजत हों। तोला एक दिन के 500 रुपए दूहूँ। तोला कुछ नहीं करना हे। हाँ। गरम पानी में कुकरी ल उसन के ओकर पुदगा बस ल खनना हे। अतका बड़ सरपंच में उसने बर दिखत। अउ खाली रहे त पोटी बस ल दुहना हे। या डोकरा, मैं दूसरा नौकर खोज लूँ, तब बगाई थक। ऐसे नहीं बने, लेड़गा बानी के। ए, रोंगो। ओए। एती आ त बाबू। हैं? मैं ऐसे कहत रहेंव, जितना पैसा कबे उतना पैसा दूँ, लेकिन हमर घर नौकर लग जाते, का कहत रहेंव? मैं लग गया हूँ बाबा। का चाहिए तोला? मोला कुछ मत देबे, दू टाइम खाना दे दे, दू टाइम साफी दे दे बाबा। तीन टाइम हो, ठीक है? तीन टाइम। दाऊ आदमी हो का गा? मरत ले पैसा बोजा हे का गा? कतक दिन ले इसने ठेला घूमत रहूं, लग जाते हैं का? ए बाबा, हाँ। मोला लगाबे गा? हाँ, हाँ। मैं लग गया हूँ बाबा। अउ एक बात अउ हे। कैसे? हमर घर इहाँ 3 किलोमीटर हे। हाँ। हाँ। ठीक है, अउ पूरा पानी हे, कैसे करबे वो हे ना? मैं नहाक जात हों बाबा। नंदिया के पार। मैं चुबरुंग ला ऐसा कूद। फीज तो जाही रे। अरे फीजे नहीं गा, कपड़ा ल ओकरे डिजाइन से सिलवा हों, देख। ए वाटरप्रूफ, वाटरप्रूफ। हाँ। देख बाबा, घुटवा भर आथे नहीं बाबा, हाँ। त अतका टांगथों। हाँ। जांग भर आथे त अतका टांगथों। अरे, अरे। पेट भर आथे त अतका टांगथों। तुमन काला देखाथो? का कथस रे? मुड़ पुलिस आथे त मैं पूरा टांग। ये दंड रहा, इसमें कपड़ा पहने करता हूँ, जा। चल ले ले रे, तोला सरपंचिन संभालही हमर घर पूरा। मैं आ गया सबके खुला सुख होय बर रा। समझ गेस ना रोगो? मैं समझ गया बाबा। अब तोर दाई बाप हेबे धुन नहीं हे? मोर दाई बाप नहीं हे, भीमभोरा तन ले से गुंडुल फुटू सन टूप ले फुटू। दाई बाप जन्म देने वाला दाई बाप बोलत हूँ। जन्म देवइया? हाँ। नहीं हे गा। कैसे होगे? पहली मोर पापा खतम होगे। ऊपर टन टन, ऊपर टन टन। ओकर बाद मोला जन्म दे दे, मोर मम्मी गुजर गे। भारी कल्लई। मम्मी, मम देना। वो तोर मम्मी होगा। ते काबर आत हस मोर तरी? अरे चल घर। ननपन में नहीं हे गा, सब झन बीत गिसे दे, इसने किंजरत रहो ले, तुम्हें। चल घर तनी जाबो। इहाँ बाबा, हाँ। इहाँ तुम्हार घर कतका दूरिहा हे गा? 3 किलोमीटर हे। ते कले ऐसे करतेन का बाबा? कैसे? ते कले गाना वाना गात जातेन का गा? मोला तो नहीं आय जी। मोला एक से एक गाना आथे बाबा। ले सुना तो। ले सुनबे? हाँ। ले सुन। मोरे जान बर, मोरे जान बर, आ चले जाना हे जी, होठ के लाली जी, आ चले जाना हे जी, मोरे जान बर। मोर जान बर, खिनवा ले आना हे जी, नाक के नथनी जी, टिकली ले आना हे जी, मोर जान बर। ये हरे हम। मोर परान बर। कैसे कथन पूरा? ये हरे हमर घर। दर घर। पानी चूहे वाला घर। अरे कैसे? बाप रे, तोर फॉल सीलिंग। हाँ। ये मला कोन मिस्त्री करेगा, बिकट चूहा ये मन। अरे, कोई बात नहीं। का तेरा लाइट? बड़े बड़े लाइट तो, तो इसने सौंप देथे रे पानी मन ला। ए, तुहर लाइट हे गा? हाँ। बाप रे, गांव सरपंच हस। हाँ। ये सब पंचायत के लाइट ला चोरा के लाने हे। अरे! मेहनत के पैसा, मेहनत के। दाऊ आदमी हो। हाँ। ये बाबा, हाँ। अतका बड़ घर में कोन सुतथे गा? अरे हमन सुतथन रे। बाबा, हाँ। ते काकर संग सुतथस? अरे लइका मन सुतथे, तोर हमर घर के डोकरी दई, मैं सुतथन। बाबा, ठंडा लागी तहन महूँ ल बीच में सुतहूँ न। दिमाग खराब। ले, ले, मैं नहीं सुतों, मैं कोठा में सुत लूँ भाई, ते अब्बा गाई। चल, काम बुता करे बर चल। मैं नहीं लगों बाबा। ए बाबा, हाँ। तोला सब चीज बताए बर बताहूँ, लेकिन मोर तोर दू ठन नियम नहीं बताहूँ। मोर दू ठन नियम के पालन करे लागही, हाँ। तब जाके अंदर में प्रवेश करहूँ। हाँ। मोर पहला नियम, हाँ। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। बस। मोला औरत जात से सख्त नफरत हे। मानबो भाई तोर बात ला। औरत जात मोर तीर में ही आना चाहिए। हाँ। यहाँ तक ओकर छैया नहीं पड़ना चाहिए। हाँ। ओकर कहीं छैया पड़ गए, हाँ। तहन मोला सहन नहीं होय। हाँ। ए बात बता। हाँ। तुंहर घर में कोई 16 साल के लड़की हे? हाँ, हाँ, हाँ। मोर बर सेटिंग हो सकत हे? जुबान संभाल के बात कर, गोवर्धन दास बात करत हे। गोबरधन? त गोबर हो चाहे चोता हो, मोला कोई मतलब नहीं। पागल हो जाहूँ मैं टूरा। तुंहर घर हावे नहीं, जल्दी बला, नहीं भाग जाहूँ मैं, बता। अरे त कैसे? मतलब लोटा धर के पानी देवइया आ सकथे का? अरे पानी, ते उटपुटांग बात करथस पगला, एकर भाई। हाँ पगला। मोर से ऊंची आवाज में बात कर। ए, पाछू तला माथा, तब मैं आगू तला माथा। वहाँ रह, वहाँ। इका बैठी रहो। लइका बैठे हूँ तो लटपट में नौकर पाए, कैसे संभालो कैसे? ए, मोंगरा। आओ रे भोंगरा हो। ए, खुशबू। बदबू। इसिका, अरे आओ, नौकर ला डरे भाई हो, आओ रे। आओ रे, तोर दूल्हा आगे रे, पान खवाए बर आओ रे। ए, मन बारी तो नहीं चल रहे हो मन। एदे कर बैठे रहथो रे। ये वो, ये वो करोना, ये वो, ये वो करोना, मैं तेरा फोटो लेवन देना वो। ये वो, ये वो करोना, मैं तेरा फोटो लेवन देना वो। कान म झूले सोनहा बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। कान म झूले सोनहा बाली, सुघर दिखे तोर होंठ के लाली। ये वो, ये वो सुंदरिया, ये वो, ये वो सुंदरिया, ले दे ना फोटो लेवन दे ना वो। ये वो, ये वो सुंदरिया, ले दे ना फोटो लेवन दे ना वो। फोटो लेवन दे ना वो, फोटो लेवन दे ना वो, फोटो लेवन दे ना वो, फोटो लेवन दे ना वो। अरे! अरे, कहाँ टंगा गिरिस हे? ये ह तो मोर ऊपर चढ़। चढ़हूँ नहीं हे। तोला कब के कहत हँव वो, बैगा गुनिया नान के घर ला बंधा गा कहिके, मोर बात ला कनिक नहीं मानस। अरे का होगे, कुछ बताबे हो? बारी दहन ले आत रहेंव दई, नोनी के ऊपर काय ह लटक गे। ओला देख के मैं तोर ऊपर चटक गेंव। अरे, बारी त नौकर ला डरे हो, नौकर। त काम उतम नहीं लगातेस का? बाल ब्रह्मचारी हो, कैसे समझावे ला कसम? हैं? देखा था अगर चाल हे, नौकर नानबे कहिके हे हाबो, तो बाल ब्रह्मचारी नाने। एको दिन मोला पूजा करे हूँगा, ऋषि मुनि नान कहूँ, तो राजिम जाके नंगा बाबा घलो धर के। ओहो, तोला कैसे समझाओ रे? बिना गोड़ धोए बिगन नहीं आओ कथे टुरा। त बड़े बड़े तरिया मन हाबे, बांधा मन हे, नहर मन हे, लेके चिभोर के नहीं नानतेस। तोला नहीं कहूँ, लइका मन दो दो झन हे, एको झन पानी धरा के भेज, पूरा गोड़ हाथ ला धोई ना, ओकर बाद काम बुतम लगाहूँ। समझ गे? ओकर बाद में काम बुतम लगाबे। ओके बेबी। आधा तोर मारे टेंशन हे मोला। नोनी। हाँ, माँ। पानी। सुन ना नोनी। हाँ, माँ। तोर पापा ह नौकर ला नान डारे हे बिया। नान डारिस हो। ओ टूरा ह कइसे हाबे ना कइसे, कोन जाने दई, नी जानन, तेकर ले जाना बेटी, तिहीच पानी दे के आ जाबे आ। मैं हो? हाँ। ओहो माँ, कहीं भी काम बुता रथे त मुझे कत खुशबू नहीं कहते हैं वो। ओहो, हिजगा पारी में तो मर जात हे भुई, बड़का बेटी हरस हे, जाना तिहीच दे देबे। मैं नहीं जाऊँ, जाओ। ते ह नहीं जाबे त तोर दाई के डौका जाही। अरे! फेर कोन चिल्लाइस रे? खड़ा हे। कोन चिल्लाइस रे? पागल हे, बार बार बोलत मोला तो समझ आथे। तो मुझे किसी तो मिल जा तो ठीक है। हाँ, बार बार, बार बार की कहा तो भाई, खाली बेटी, बेटी, बेटी। हो गए तो दूधी जान, बेटी। अरे जा ना, वो फेर सुनात मोला ढंढना माची हे। एती आ रे। आ करो। चलती है क्या? कहाँ? आनंद भैया के घर के छत। चुप, लेड़गा नहीं तो माँ बताहूँ, देखबे ना कइसे कइसे गोठियाथे। कोन ला बताबे? माँ ला। अरे तेरे माँ क्या करेगा रे, प्यार किया है प्यार करेंगे, खल्लू बल्लू से नहीं डरेंगे। ओहो। ए दादा रे सुंदर। Thank you. ए दई कइसे करथे? ए गाँव वाला मन बचाओ। ये कइसे बोकरा देंगे टुरा? मैं बोकरा नइ हँव वो। ता? तोर डोकरा हँव वो। चल हट, रोघंटा। मस्त सुंदर दिखथस वो। हाँ। तोर गाल सुंदर हे। हाँ। तोर बाल सुंदर हे। हाँ। अउ तोर कपड़ा मन घलक मस्त सुंदर हे वो। Thank you. अउ तोला देख के कइसे लागथे जानथस? कइसे लगथे? टूरी तोर कपड़ा हा, सब टूरा मन के लफड़ा हे। टूरी तोर कपड़ा हा, सब टूरा मन के लफड़ा हे। टूरी तोर कपड़ा हा, सब टूरा मन के लफड़ा हे। टूरी तोर कपड़ा हा, सब टूरा मन के लफड़ा हे। सब टूरा मन के लफड़ा हे। सब टूरा मन के लफड़ा हे। ओहो रे टूरा, मोर ऊपर एक काबर चढ़ गिस होही का? तुमन एकरा कइसे करत हो? चढ़ गया ऊपर रे, अटरिया पे लोटन मत लागो रे लेड़गा, सब मत लागो। ये घाव सब। खुचुर खुचुर, खुचुर खुचुर। मोर ऊपर कइसे चढ़ गे टूरा? लेड़गा बाकी। तो बेटी मन मोला अब्बड़ कुदाइस हे। तोर सकल सूरत ला देख के इसने डर्रा गिस होही। अउ मोला भूत आगे किहिस हे। ओ, ते भूत से ओ पार दिखथस। मैं भूत नइ हँव गा। का हरस? मोला भूत कहिके बेइज्जती मत करो भाई। मोला परेतिन कहे करो। ते परेतिन हो चाहे कुछ हो, तोर गोड़ धोए तो निकला। हैं? लइका लेकर भेंटा डोकरा। चल, मैं नइ कमाओं, तुँहर घर चल, मोर अभी साफ बात कर, चल। कइसे समझाओं एकर रख। इसका तो बैठा मैं, तोरे बेटी मन मोला लाइन मार देते। ए मोंगरा। का होगे गा खुशबू के पापा? मोट मोट ही नहीं होत। अतका दिन होगे, हैं? का होगे? सगा सोदर ही, कइसे पानी देना हे तेला लइका मन ला नइ सिखोस? ये भगवान, बड़का नोनी ला तो सिखा पढ़ा के भेजवाए हे वो। का होगे? तेमा मोर सन खिसियात हे बस ते। डर्रा का गे हो तो? गोड़ नइ धोवा हे टुरा के। त मैं काय करूँ त? तोरे सेती धरे नौकर ला ते पानी देख देखाबे रे। ये बा, मोला चैलेंज देथस कते हा? हाँ। गोड़ हाथ धोए बर। हाँ। अउ वो टुरा के? हाँ। गोड़ हाथ का, मुड़ी कान सब ला धोहूँ। ले जात रे। नौहा के हो टुरा, कहाँ हे गा वो? उती हे माटी में। ते आल रे चुचुटिया मुँह के। ये नोनी लोटा के ना छरे। मोला तो तोला पूछू तो। एती आ रे, उड़ियन पिला। ते कोन आस गा? हाँ। हाँ। मैं काली माता। काली माता? अरे आमा पान के पतरी, करेला पान के डोंडा वो। ये पत्ता झुपतिया पे जाई मोरे अंगना वो। भगवा पत्ता पे जाई मोरे अंगना वो। आमा पान के पतरी, करेला पान के डोंडा वो। ये पत्ता झुपतिया पे जाई मोरे अंगना वो। भगवा पत्ता के आगे जाई मोरे अंगना वो। ये पत्ता झुपतिया पे जाई मोरे अंगना वो। ये पत्ता झुपतिया पे जाई मोरे अंगना वो। धोवा गे, जय शंकर भगवान। आगे वो, अरे! कहाँ लेड़गा सन खेलत हो रे, लेड़गा, लेड़गा, तुम मन लेड़गी हो जात। ओ बाबा, कहाँ लेड़पी जिन धर के नान दे काबर कोचक दो बे, टूरी हो। चुप बे। अरे तोर गोड़ हाथ धोवा गे टूरा। ए? मोर गोड़ धोवा गे? हाँ, हाँ। मोर गोड़ ला कोन धो दिस बबा? हमर घर बाई आय रहिस। ये खड़े ते कोन हे गा? अरे वही तो मोर बाई हे, कैसे समझ? अच्छा, यही मोर बाई हे। अरे, अरे छोड़ दे टूरा। अरे मोर बाई हे कहा तो समझ, मोर बाई। कैसे समझाएं? मार डाला। फेर का हो गे रे लगे? मार डाला। अल्लाह। छोड़ साले। देखा तो वहाँ, ये टूरा उठात हे बे, त ये पेटला ह मजा लेथे। अरे छोड़ा, छोड़ा। का कहता है छोड़ा के बताए? तो तोरो रोग है नहीं। कतका तोला चढ़ाई। अरे। कैसे करबे माँ? मारबो रे बेटी, एला भूज भूजा खाबो। मार माँ, मार। का हो गे? ज्यादा लुगरा ल मत टांग, तोर छाया दिखे। साया दिखे तो कहीं दिखे, लेकिन तोला मारना हे। बेटा तो। अब मोर बारी माँ। गिद, गिद, गिद। ए ले। आ, दीदी, हट ना, मोर बारी। तोला कतना दूसर के ऊपर चढ़े के शौक हे ना, मैं बताऊं तोला। अरे मत मार, भाग जाही नौकर। तो भागन देने का, दूसरा नौकर लाने नहीं सकूं। एला लेग तोरे घर धान। अब मैं बताऊं तोला। मार बेटी, मार। एला तो अपना लड़का। अब मारो, कांदा धरो। अब्बड़ मारथे भाई ये टूरी मन मोला। तोला के हम मट मट ही लेड़गी, आघू मत जाबे, मत जाबे, लेड़गा हे कथों, समझ नहीं आय तोला रे। ये रे, ये लेड़गा हरे का। उठाइस तो मोला बने लागिस। तोर संभाला रे, तोर माल चकचक ही लेड़गी पगली ले रे। समझन पापा। बने लागिस ना? हाँ, एकदम बने। मोला कैसे ढंग के गुदुल ले लागिस। रे। ए वो। काय गा? ये डोकरा तुला उचा डारथे वो। नी सके बेटा। ओकर तो पेटे च छेंक देत होही ना। ते कैसे जान डारेस रे? पेटलू आदमी मन ऐसे उचाए नहीं सके वो, थेथला होथे वो। हाँ दाई। हाँ। कहाँ चली ए पेटलू? फेर का होगे तुमन ला, का होगे रे? बाबा, तुंहर घर में कै झन सदस्य हो गा? हाँ। बाबा जी परिचय कराओ, हाँ। इंट्रोडक्शन कराओ, इंट्रोडक्शन कराओ, हाँ। आधार कार्ड लानो, मोबाइल नंबर लानो। लाहूँ मोर दादा, सांस तो लेन धर दे। पासबुक लानो। ई कर। घर का केवाईसी करवाओ। मैं पागल हो जाऊँ। ए मोंगरा। का होगे गा सिकल पापा? देखेस नहीं, टुरा अइसे उठा दिस तोला लेड़गा बानी के। हाँ, त अइसे कर, हमर घर ज्यादा पढ़े लिखे हे खुशबू, ठीक है? खुशबू ल भेज दे, का का पूछत तेला बताही, ओकर बाद तुरंत काम बुता म रगड़ दूँ। ओकर बाद में काम बुता म लगाबे? हाँ। हव गा। ते हे तियान अरे किस भी? काय वो का होगे, अब्बड़ चिल्लात हस, ले बताओ। का होगे कि कहाँ से बसे? नौकर हा आगे हाबे, वो धान सरी रोहो बोहो करत हे बेटी। त मैं कैसे करूँ? कैसे करूँ कि कहाँ थे बसे, कैसे नान डारे तोर पापा ह, अउ वो ह कहाँ थे, नाव गाँव ल नी बताही, तब तक मैं नी जाऊँ कथे। सब झन ह बता डारे हन, तोरे पारी बाँचे हे। मैं नी जाऊँ माँ। मैं नी सकेंव बेटी, ते ह सकबे सक जाबे, चल देना। कहाँ कहाँ ले अइसने लेड़गा ल उठा के लान डरे हे वो? एकदम। हाँ, मैं ह नी नाने सही, तोर पापा ह नाने हे बे, पेट लगा के कहाँ? ले वो जा तो। जा। क्या प्रॉब्लम है आपको? एती आ त रे कोतरी मछरी। काय? तहूँ ये घर के सदस्य हस रे। हाँ, मैं घर के छोटे बेटी हरों। छोटे बेटी हे? हाँ। ये नानचिक हे रे। तोरई मुँह के। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम? हाँ? मोर नाम तो हरे खुशबू। अच्छा, कुचुरबू? खुशबू। बोचकू? महके वाला खुशबू। अच्छा, महके वाला खुशबू। हाँ, मम्मी जी कैसे करत रे? हाँ। कैसे बिसर बिसर महकथस रे? ते मछरी साग खाएस का रे? ते कैसे जान डरेस? ए, तोर हाथ ला सूंघ के जान डारथों मैं, काबर कुकुर दूध पियहूँ। छी रे। छी रे, काला छी हो रे। चुप। छी रे, कथों मत छू कथों टूरी नहीं तो। याद हो। काय? ए खुशबू, हाँ? अउ ते का काम बुता करथस वो? मैं कुछु काम बुता नहीं अच्छा, करंव। लाइन मारथस। चुप। घर के सब काम बुता दीदी करथे। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस रे? मैं तो एमए करत हूँ। एमए करत हे। नान तक लिंगठी असन, मुरई असन नहीं हे, त एमए करबे? नान तक हन ते का हो, सब एमए करत हन ते करत हन। हाँ भाई, आजकल के लिंगठी लिंगठी टूरी मन अब्बड़ पढ़त हे। अतकी वो बड़े ते मन अब्बड़ पढ़त हे। हाँ। सरकार भी कहत हे, बड़े बड़े साइन बोर्ड लगा हे सड़क सड़क में, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। का बेटा मन मर जाए। एको झन सरकार कथे, चाहे भाजपा के बने, चाहे कांग्रेस के बने, एको झन तो कथिस हे टूरा मन ला बचाओ कहिके। इका मन बर तो जगह जगह भट्ठी खोल ले। इका मन बर एके ठन नारा हे, पियो झपाओ, पियो झपाओ, बेटी बचाओ कहाथे। मैं पूछथों, अगर मोर सरकार हे, मैं अलग पार्टी बनाहूं, पहली मोर सरकार बनही नी, तब बेटा मन ला बचाओ कहूं। काबर जानथो? बेटा मन बाँचही त तुमन बाँचहू, अउ बेटाच मन नी रही त कदे तले परगट हो जाहू। उ पाय कथों, पहली बेटा मन ला बचाओ, ओकर बाद बेटी मन ला बचाओ। फेर ये टूरा मन कहाँ पढ़थे गा? आजकल टूरा मन के पढ़ाई के सुन नहीं, 8वीं 10वीं पढ़ी तंग गए, कदे घोलहंड हो गए, कदे जीरो नंबर में गए, हैं? अउ टूरी मन अब्बड़ पढ़त हे, देख, टूरा मन तो गए, 8वीं 10वीं पढ़ी तहन गए, कई झन तो पीएच में रेगड़ू हो गए। तो ऐसे ऐसे करत रहे यार, बड़े बड़े जींस पहिने, बड़े बड़े थैली वाला हे, जैसे साले पाछू तन मांस नहीं हे, जींस पहिने। एती बोचकाथे पैंट, तेकरो ठिकाना नहीं हे। एती बड़े बड़े दिखत ब्रांड मन, अमूल माचो, लक्स कोजी, तीन इक्का, ये मन सब दिखत हे, ओकर कोई पता नहीं हे। ता, हैं? ऐसे ऐसे लड़का, कई झन इतना पिए रहिथे, कई झन नाली में सुते हे, कई झन सड़क में सुते हे, कई झन कुकुर मन सूंघत रहिथे। अउ कुकुर सोझ बाय खड़े हे, ऐसे ठीक हे, अउ कुकुर कहीं विश्राम कर दिस त सावधान के मुद्रा में ओकर सब्बो सफी जेवरी जेवरा मन सब उतर जाही ओकर। लेकिन लड़की मन ला देखो भाई, लड़की मन के मैं सराहना करत हूँ। अउ लड़की मन अब्बड़ पढ़त हे गा अब के डेट में, कदे सरपंच बन गए, कदे विधायक बन गए, कदे सांसद बन गए, कदे वकील बन गए, कदे एमबीबीएस डॉक्टर बन गए। लड़के मन अब के डेट में इतना आगे बढ़ गए, इतना आगे बढ़ गए।